वाली रतिया कट गइल घर में के बतिया सखी हो सुहाग वाली रतिया कट गइल घर में के बतिया दुनु जबना पर हाथ रखी कापत रहे लहंगा में 3 सखी गाथा तू रहे ढोली पनुन धके चाटत रहे लहंगा में 3 सखी गाथा तू रहे ढोली पनुन धके चाटत रहे कोट के फार देला सैया कैसन बाटे अगतिया रे बड़का सोलेंसर सटावे सखी रे काप जाला छतिया रे आई रे नया पेटीकोट के फार देला सैया कैसन बा अगतिया रे बड़का सोलेंसर सटावे सखी रे काप जाला छतिया रे दुनु गलिया के कच कच काटत रहे लहंगा में 3 सखी गाथा तू रहे ढोरी पनुन धके चाटत रहे लहंगा में 3 सखी गाथा तू रहे ढोरी में नून धके चाटत रहे हमके उठा के सखी रे सेज पर सुखल कुदावेला पर भाकर परदेसी सुनाए सखी पेनी में छेनी सटावेला सखी हो इनका संगते खराब बा अरे गोदी में हमके उठा के सखी रे सेज पर सुखल कुदावेला पर भाकर परदेसी सुनाए सखी पेनी में छेनी सटावेला सुनियो जय आजाद सखी डाटत रहे लहंगा में 3 सखी गाथा तू रहे ढोरी पनुन धके चाटत रहे लहंगा में 3 सखी गाथा तू रहे ढोरी पनुन धके चाटत रहे नुन छराहे लागत होई छिनरा के ब्रांड रिकॉर्डिंग स्टूडियो बसंत बाजार।